बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरा बुड़ी दास्तान टियो। पुनू छॾियो पोइ जानब जबल घोरिए, तेलाही तंगू करिए जेलाही तूं जोए, साजन सुञ निहारिए ॾुखी ॾोह कियोए, हाणे होत न होए वरी पुछ वेठन खे, वरी पुछ वेठन खे संदा पुनूअ पार, साजन सभु ॼमार ॾुखी ॾोरज ॾील में, ॾुखी ॾोरज ॾील में पुनू पाण ॻरे, वञज कीम परे हुब में ॻोल्हज होत खे, कोन्हे उत कोहार जित तो भोरी भायो, पंध मकर पहाड़ ॾे विजूदुई वणकार, धारिया भांइज धार पुछ पिरिया कर पाण तूं, सभेई सारे ससुई घर कुंडू तूं घोर, वञी ॾूर म ॾोर दरामज दोस्त थियो, दरामज दोस्त थियो मोटी पुछ पाही, अबस अॻाही वञो कूकी कांध खे, पर घणा पासो करे पुछ पिरिया कर पाण, सोता तोही साण जंहिं लाइ जफ़ाऊं करिए, सोई खणियो साण सोई ॾोरिए ससुई, कॾहिं कनी न कयो ॼुलण मंझां ॼाण, पुछ पिरिया कर पाण त तूं कीअं ई लहीं, जो तूं ॾोरिए ॾोर जो तूं ॾोरिए ॾूर, सो सदा आहे साण तो, लालण लतीफ़ चए मुंझी थी मज़ूर, मंझां पण परूड़ तो मंझ आहिस तकियो, वञी छो वणकार होत न घोरिए हिथई, लिको कीन लतीफ़ चए ॿारो चो ॿिए पार, थी सती ॿध संदरो पिर्त पुनूअ सी पार, नाए नेण निहार तो मंझ देरो दोस जो, भुलियूं कोह पुछन पर पुठ पेर पुनूअ जो, नसियूं थियूं लुछन ॾिठो जन अखियुनि सी, कोड़िए पुछन केच होत पुछे का हिकिड़ी, जन जो पुनूअ सी पेच से पाण ई थींदियूं पधरियूं, कूड़ियूं पुछन केच होत न ॾोरीन हितई, जनी पुनूअ सी पेच तन पेरें पंध विसारियो, हल हीअं सी होत ॾे पेरें पंध विसार, कासदाणी कार कीन रसाणे केच खे, हल हीअं सी होत ॾे पेरें कर्म पंध, राय पुछ म रंध रिढ़ रूहानी ससुई, हल हीअं सी होत ॾे छपर हॾ मछुल, आरियाणी अमुल काया में कांध थियो, हल हीअं सी होत ॾे छपर छुल मथूं, मंझां लधो मुंहुं कोहारो केचधणी, हल हीअं सी होत ॾे सिसी खण मसाण, जनी भायो पाण से आरियाणिया अॻे, जनी भायो पाण से आराणिया ओरे रहियूं, किजे जीअं केचन लाइ कीअं तां कीन कयोए, विझाए विधोए विखन खई हेकड़ी, किजे पंध पुछां तो केचन कारण कीअं, बेखुद हलज बर में आऊं थो चवां ईअं, सिकण साजन सीअं मतां मुठी छॾिए, मतां मुठी छॾिए पिड़ी तणू पाणा, ॼापन जीअं ॼाड़ा ॼापन जीअं ॼाड़ा तूं पिण होइज तन जीअं, मतां मुठी छॾिए पाणा पिड़ी तणू, खथूरीअ कणू मरे मर्ज मुंहं में, वाई ग़फ़लत यार गंवायो बड़ी जेॾियूं कीअं करियां कोह थियो, सुथियसि तां साथ वियो, उथियसि तां ॾुख आयो, पुछां थी पुनूअ खे अबस तां अनु खायो, होत हलंदे जा कई साम्हूं ॻाल्हि सुणायो, वल्लाहु अअलम।